हाथ जो रतानी अपने ढोलिए में ढुकाई लो। हाई व्यास जी के देखी अश्लीलता के तो एकदम चरम सीमा पार कर गई बड़ा। बाकी हम तोरा के नहीं बोल सकते ना बोलो बड़े बड़ाई ना करे बड़े ना बोले बोल और रहीमन हीरा कब कहे कि लाख टका बोले बोल। हम अपन बड़ाई अपने करी अच्छा लगी कहते कि 4 गो राज्य में हमरा के नहीं खेलो जाना। बाबू बोले अनहरिया में अब बेटा ना धैले अपन पावर हाउस अपना मन के शान सुनो। बाबू अनहरिया में मर गेले अब बेटा अपन पावर हाउस ना धैले। ए तेरे को मुर्गी रेणवारी में गईली पूछली जे का हो सुख भोगता रू कहली जी रहे दो अब वृंदावन ऐसा कहीं ना लागे जानी जी रेणवारी वृंदावन हो काम बबुआ मऊगा कहते कि हम जूता पहन के ढुक जाइले तू कहीं जूता पहन के जा सकता तारे लाऊ बा तू कहीं जूता पहन के जा सकता रहा मंदिर में भी मस्जिद में भी गुरुद्वारा में भी गिरजा घर में भी जाता रहा। गौनैयो को व्यास गावत हले ई है समय दिहरे 40 मिनट घड़ी बार बार दिखावे घड़ी बार बार दिखावे आई मनते नहीं खो तनी और एकरा के मीठ करो ई मानते नहीं खो जूता फेंकल से इनका स्टेज पर हां चमड़ा के रहले के जना शिवचंद नाम के कहले जी व्यास जी बन करी जूता बिगता ओहु में चमड़ा के पूछले जे कोग बिगले बा तब एक पवाई बिगले बा रो 10 मिनट औरी गावे दे काहे दोसर को बिग दिनु तो एक जोड़ी हो जाई पेन के घरे चल जूते खाती गावत रहा कहनी जे भाई जूते खाती गावत रहा का आई ना हो भागल बा पुलिस का डर है पुलिस का डर है भागल बा। अब हाई कुल गीत गावत रहा ये हमने के कौन है सीखे के बेर गावत रहे जा नया हो पॉप गीत हो अभी रहियो ना भूल भेटैली रे अधेली जिंदगी खैबा केना और करैली अधेली जिंदगी। ये महाराज जी गीत एक घड़ी हमने के गावे लगे बता के समाज में पूछी ए राम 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 ताहर तो कुकुर करिया बड़ा जीभिए ले चाट के हट जाई हो जाले। अभी जौन गीत गावत रहा ये हमने के गाँव नहीं सीखत हैं जाता ना घरी गावत नहीं जा राम से काम बनेला जैसे दही बने बेदाम से कट जिंदगी आराम से ना तू अपना रोल पागल वाले भीख मांगे वाला यही गीत गाओ आ ट्रेन में चढ़ जा देखो तारा के रोज 500 रुपया ना मिल गए तो कमल बास को रामो छिलवा बलिया स्टेशन पहुंचे हाँ जी कहीं बैठ जाए स्टेशन पर आई तो जब गीत गौला हता न के शुरू कर दी हो भीख मांगे में तारा तनिको देरी ना तह जाई वो काहे है सो जा पुलिस के डरे भागल बा। अरे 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 इने किने तू ढुकल जाता रह हमरे देही पे चढ़ जेबा का तनी आराम से दूरे रह कहां दौड़ल भागत आवत रह हाय तहर सांस फूलता का बात बा। अरे पुलिस पीछा करती है हाथ जोड़ डराइल बने एगो गलती हो गइल बा हो गइल बा जौन ना होके के तौन हो गइल हाथ से जोड़ता नहीं हमरा के तू लुकवा ल कहीं ना कहीं लुकवा ल अब ल हम लुकवाली हेनियो से दीवाल बा बीच में गली में खड़ बनी हम लुकवाई त कहां लुकवाई तरह अरे जगह पुलिस के डर पर आइल बानी अब धर्म कमाई लो पुलिस के डर पर आइल बानी अब धर्म कमाई लो हाथ जो रतानी अपने ढोलिए में ढुकाई लो।
धरा जाए तो 20 वर्ष के सजाई हो जाए। ऐसा ऐसा मौक बड़े सनु पुलिस के बता दे तेरे से जे ही रहे गोइल है गली में गोइल और बाजी एगो चुमा ले ले बनी फेरा में पड़ गेल अनजान वाली फेरा में पड़ गल बनी केस कर देले एगो चुमा ले ले बानी पोरी गई फेर में एगो चुमा ले ना काफी पड़ गई फेर में। हाँ जी राव नाम का धाली ही पुलिस का धाली ही पुलिस धाली जेल में डाल ना होखे तो जल्दी करो लुकवा लो। तेरे बुझात नहीं खे जवानी के जोश में मन बिगड़त बा त केहू चलत फिरत लइकन के चुमा लेबा त चुमा लेबा त सजा तो पइबे करबा। बुझैला बेनो बुझैला बेनो बुझैला बेनो ना हो खेत तो जल्दी करो ना हो खेत तो जल्दी करो लुगावे में लुकवाई लो हाथ जोड़तानी अपना ढोढ़िए में ढुकाई लो हाथ जोड़ अपना ढोढ़िए में ढुकाई लो हाथ जोड़ हवलदार खोजो यहीं पे है किधर यही तर लुकावले रह जाए हवलदार खोजो यहीं पुलिस से ही गली में आ गई बड़े से अभी हमारा मऊ से चल के आइल बनी जेकर साउंड के नाम हो रवि साउंड जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार जौन कहो तौन कह दे मके तोर जान बचा दे कि जमन कहबो तवन कह देबी दे देबा अपन ठीक बा हम तेरे किसी सुधार में करो बिगाड़ो ना अपन दोस्त स्वामीनाथ के संगे घूम घूम आ जौन बिगड़पन करत रहनु सब जवार देखता दोनों जने तन पुलिस के नजर पर चढ़ल रहलो ए बेरा गलती में पकड़ा गइल बड़ा लेकिन सुधार तेरे के बचाई दुकान पकड़ लकी आज के बाद से कोनो चलत लइकी के ना छेड़वा इहे सुधार जा तेरे के हम लुकवा लेते हैं। सोनू यादव जी बड़े बाबू बहेरी के माध्यम से पुरस्कार देनी बड़े बाबू के बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना। हाँ एक नंबर लड़का है एक नंबर लड़का है हम तारे एहसान ना भुलाई एक नंबर लड़का है भूल भी ना एहसान हो एक नंबर लड़का होई सा भइला जान हो क्रिया खाता नहीं बड़ा होई उपकारी रानी आज तू जान बचाई लो हाथ जोड़तानी अपना ढोढ़िए में ढुकाई लो अपना ढोढ़िए में ढुकाई लो हाथ जोड़तानी होई
प्रेमी अभी ये क्षेत्र में जाए भी नहीं तो जले नाश्ता पानी ना करे तो छोड़स ना अनिल ना हनु भिलाई में रही ले जी हाँ गोइल बनेगा द्वारे घर भाई के बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन जोगी जी के सरकार तनी मनी गलती कैले तो घर रहा कोड़ी के बेगती घरो ढहाता हम तारा गोड़ पकड़ता नहीं इतना जन्म भरा एहसान हम ना भूलो बोलो लुकवाईबू लुकवा ले तहर जान बचा ले सब कुछ कर ले लेकिन चलत फिरत कोनो लड़की के छेड़िया जान न कहे कि हमहू सीधा साधा लड़की हई तहर जान बचा ले ठीक बात की बच्चे कोनो गलती मत करिह अरे चांद पे महार तो हर लागो तातिया चांद पे महार तो हर लागो ताले कहिए से तरह परल बनी हम पाछा अपन जान बचावे खातिर पुलिस के डरे पर आई घूमता कि बाबू बारूद बाबा कृपा करो बारूद बाबा कृपा करो अब से जान बचाइलो हाथ जो रोतानी अपना ढोलिया में